जब से तुझको देखा चढ़ा है बुखार है तेरा ही जुनून। नमस्कार प्रणाम भाई लोग, तो का हाल बा। तो आज हम बात करे वाला बानी नीलकमल सिंह के गाना के बारे में। जौन गाना 2 दिन पहले आई लो भाई लोग, वो गाना नीलकमल सिंह के ट्रेडिंग में चलता गाना। दिलावा के खाली बाटे रूम, मन करे फोटो ली। तो बहुत ही प्यारा नीलकमल सिंह के गाना आइल बा, जौन एल्बम के नाम हो फोटो जूम जूम। तो भाई लोग गाना नहीं खलो सुन ले तो जाके यूट्यूब पर सर्च कर लो फोटो जूम जूम। नीलकमल सिंह के गाना आते ही 2 दिन में 6 लाख व्यूज क्रॉस कर गई बा और ट्रेडिंग नंबर 10 पर ट्रेंड करता यूट्यूब के म्यूजिक सेक्शन में। लाइक के बात करी तो ये गाना पर 1,60,000 लाइक बा। कमेंट के बात करी भाई लोग तो ये पर कमेंट 15,000 बा। नीलकमल सिंह के ई गाना आइल बा टीस रिच हमार भोजपुरी। यूट्यूब चैनल पर ई गाना आ गई बा 2 दिन पहले। तो भाई लोग जाके सर्च कर लो फोटो जूम जूम नीलकमल सिंह के भोजपुरी सॉन्ग। अगर गाना नहीं खे मिलो तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो भाई लोग। ई गाना के लिखले बड़न धीरज बबुआन, म्यूजिक डायरेक्टर ADR आनंद, जौन काफ़ी अच्छा म्यूजिक बनावे नी भाई लोग। अगर वह सब नीलकमल सिंह के फैन बानी तो ई गाना पर इंस्टाग्राम पर जाके रील बनाई लो और गाना के जल्दी ट्रेंडिंग में लेके आई लो इंस्टाग्राम पर। जितना भी भाई नीलकमल के फैन बढ़ लो तो वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट। अगर वीडियो ज़्यादा अच्छा लगल बा तो वीडियो को शेयर जरूर कर लो। अगर हमारा चैनल पर नए बढ़ लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती ऐसा ही हम ट्रेडिंग वीडियो लेके आवत रहनी। जौन गाना ट्रेडिंग में रहेला, जौन प्रेजेंट टाइम में गाना आवत रहेला, ओकरा बारे में हम चर्चा करे आवेनी। तो जाते जाते आप हम परिचय बता दी, हम शायरमैन नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग फिर मिले अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।